अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ सां गॾु मां आहियां सारंग लतीफ़ सोलंकी। सभ खां पहिरीं नज़र विझंदासीं अॼु जी अहम ख़बरुनि ते। भानसिदाबाद वेझो भट्टी बिरादरी ऐं मला बिरादरी विच में बाल चोरी थियण तां झेड़ो थी पियो। झेड़े में लठियूं लॻण सबबि आफ़ताब मला, सिकंदर मला, दुर मोहम्मद भट्टी ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे भानसिदाबाद अस्पताल में मुंतक़िल कयो वियो। इन ई मौक़े ते मला बिरादरी जे माण्हुनि थींदड़ ज़ियादतुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरो कंदे आफ़ताब मला, सिकंदर अली मला ऐं संदसि वालिदेन मीडिया अॻियां दाहींदे इल्ज़ाम हणंदे चयो त असांजे नंढड़नि बचड़नि वॉलीबॉल रांदि जी नेट भट्टी बिरादरी जे माण्हुनि चोरी कई हुई। जंहिं चोरी थियल नेट जी असांजे छोकिरनि घुर कई, जंहिं ते भट्टी बिरादरी जा माण्हू मच्छर जी लठुनि डंडनि सां हमिलो करे असांजा माण्हू ज़ख़्मी करे फ़रार थी विया। हिननि DIG हैदराबाद, SSP जामशोरो ऐं SHO भानसिदाबाद खां मुतालबो कयो आहे त असांजी दांह ॿुधी शफ़ाफ़ इंक्वायरी कई वञे। नाज़रीन, मातली में इंसानी हक़नि जे आलमी ॾियारे जे हवाले सां गवर्नमेंट बॉयज़ डिग्री कॉलेज मातली जे उस्तादनि ऐं शागिर्दनि पारां हैदराबाद बदीन मेन रोड खां रैली कढी वई। उन मौक़े ते डायरेक्टर फिज़िकल एजुकेशन जहांगीर सहरवर्दी, सीनियर प्रोफेसर रईस शेख, प्रोफेसर अब्दुल जब्बार निज़ामानी, प्रोफेसर फारूक आज़म खटक ऐं ॿियनि रैली खे ख़िताब कंदे चयो त अॼु जी तारीख़ ते इंसानी हक़नि जो आलमी ॾींहुं आहे, जेको असां शागिर्दनि सां मिली करे जोश ऐं जज़्बे सां मल्हाए रहिया आहियूं। असां वटि केतिरियूं बि वॾियूं डिग्रियूं छो न हुजनि, पर जेकॾहिं असां में आला क़द्र ऐं इंसानियत जो दर्द न आहे त अहिड़ियूं डिग्रियूं असांजे कंहिं बि कम जूं न आहिनि। असांखे इंसानी हक़नि जो एतिराम करणु घुरिजे, तॾहिं ई असांजे समाज मां अणबराबरी ऐं अहसास महरूमी ख़तमु थींदी। दादू में IBA टेस्ट पास PST ऐं GST उमेदवारनि तालीम खाते दादू इंतिज़ामिया ख़िलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी एहतिजाज कयो। इन ई मौक़े ते उमेदवारनि हबीब रहमान पंवर, ज़ाहिद अकबर लाशारी, शहज़ाद अकबर शाह, दिलबर पंवर ऐं ॿियनि चयो त IBA टेस्ट जे नतीजनि खे 1.5 महीनो गुज़री वियो आहे, पर दादू DEO ऑफिस इंतिज़ामिया कागज़ बि जमा नथी करे। सिंध जे ॿियनि ज़िलनि में कागज़ वठण खां पोइ इंक्वायरी सां गॾु इंटरव्यू जो अमल शुरू थी चुको आहे। मुज़ाहिरीन सिंध हुकूमत ऐं तालीम खाते जे सूबाई वज़ीर खां मुतालबो कयो त दादू जे तालीम खाते जे अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे भर्ती जो अमल शुरू करायो वञे। मटियारी नवाज़ लीग अॻुवाण एहसन इक़बाल, अॻूणो गवर्नर ज़ुबैर अहमद, नवाज़ लीग सदर सिंध सैयद शाह मोहम्मद शाह, खियलदास कोहिस्तानी ऐं ॿिया डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन मटियारी पहुता। इन ई मौक़े ते आयल महिमाननि खे बार जे उहिदेदारनि ऐं ॿियनि वकीलनि पारां लुंगियुनि, अजरकनि ऐं टोपियुनि जा तोहफ़ा ॾिना विया। पाकिस्तान मुस्लिम लीग नून जे मरकज़ी अॻुवाण एहसन इक़बाल बार जे वकीलनि खे ख़िताब कंदे चयो त मटियारी जे वकीलनि जो शुक्रगुज़ार आहियां जिन मूंखे मान ॾिनो आहे। एहसन इक़बाल चयो त पाकिस्तान जे वकीलनि जो मुल्क लाइ किरदारु निमाया रहियो आहे। वकीलनि बेखौफ़ थी संदसि साथियुनि जे हक़नि लाइ तहरीकूं हलायूं। हिन चयो त मुशरफ दौर में जीअं वकीलनि कमु कयो हो, इहो हिकु मिसाल आहे। आमिर सां विड़िया ऐं अदालतुनि जो ग्राफ बहाल कयो। लाड़काणे में रतोदेरो तालुके जे ॻोठु भुटन जी वांड जे रहवासियुनि बेवा पीरसन औरत तरफ़ां नाफ़रमान पुट जे ज़ुल्म ख़िलाफ़ पाक किताब खणी प्रेस क्लब अॻियां एहतिजाज कयो। इन मौक़े ते एहतिजाज कंदड़ पीरसन औरत मसमात सफ़िया ख़ातून जतोई सहाफ़ियुनि आॾो दाहींदे चयो त कुझु साल अॻु मुंहिंजो मुड़ुसु वाहिद बख़्श जतोई वफ़ात करे वियो, जंहिंजे नाले ते 7,500 फुटनि ते मुश्तमिल रायशी जॻह आहे। जॾहिं त मुड़ुस जे फ़ौत थियण खां पोइ मुंहिंजे नाफ़रमान पुटु वली दाद उर्फ़ बाबर जतोई पंहिंजे सोहरे पुलिस अमलदार ओशाक शर ऐं घरवारी जे चवण ते जॻह मथां कब्ज़ो करे मूंखे नंढे पुटु काशिफ़ समेत तशदुद जो निशानो बणाए बंदूक जे ज़ोर ते घरां कढी छॾियो आहे, जंहिं सबबु गुज़िरियल 3 सालनि खां वठी दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारे रही आहियां। हिन DIG लाड़काणो ऐं SSP लाड़काणो खां अपील कई त मामले जो नोटिस वठी नाफ़रमान पुटु ऐं संदसि सोहरे ख़िलाफ़ कार्रवाई करे मुड़ुस जे मिल्कियत वापसि कराए इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। नवाबशाह सिंध ब्लड ट्रांसफ्यूजन अथॉरिटी जे डायरेक्टर मैडम दुरे नाज़ ओचितो थैलेसेमिया केयर सेंटर नवाबशाह जो सरप्राइज़ दौरो कयो। इन ई मौक़े ते साणसि डॉक्टर खादिम हुसैन मेमण, डॉक्टर रबनवाज़ मेमण गॾु हुआ। जॾहिं त मैडम जे ओचितो मुख़्तलिफ़ शोबनि जे दौरे खेसि हैरानगी ऐं ख़ुशीअ में मुब्तला करे छॾियो। खेसि सेंटर जे इंतिज़ाम ऐं सफ़ाई सुथराई ऐं ॿारनि जे इलाज समेत खेनि मिलियल सहूलियतुनि बाबति मरीज़नि खां ॼाण वरिती। इन ई मौक़े ते डायरेक्टर मैडम दुरेनाज़ मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त थैलेसेमिया केयर सेंटर नवाबशाह चई सघिजे थो त हिकु बहितरीनु इदारे तौरु कमु करे रहियो आहे। सेवन शरीफ़ में मुसलसिल पाणी जी खोट ऐं पब्लिक हेल्थ इंतिज़ामिया जे नाअहली ख़िलाफ़ सिंध यूनाइटेड पार्टी सेवन तरफ़ां 3 ॾींहं धमाल चौक ते बुख हड़ताल कैंप जारी रखी, जंहिंजी अॻुवाणी SUP ज़िले जामशोरे जे सदर दरिया खान लिगारी, अली असगर सोलंकी, मोहम्मद नवाज़ रिंद, मोहम्मद ख़ान सोलंकी ऐं ॿियनि कई। इन ई मौक़े ते अॻुवाणनि मुतालबो कयो त जेकॾहिं 8 ॾींहंनि अंदरि सेवन शरीफ़ में पीअण जे पाणी जी फ़राहमी बहाल न कई वई त पब्लिक हेल्थ वाटर सप्लाई गेट अॻियां 14 डिसंबर ते धरणो हयो वेंदो। मलीर जे नामियारी सियासी समाजी अॻुवाण सैयद खुदाॾिनो शाह अवामी प्रेस क्लब मलीर में मकानी निज़ाम जी तारीख़ ऐं कराची बहिराड़नि जे वजूद जे सवाल जे उनवान हेठि लेक्चर ॾिनो, जंहिंमें मलीर ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां सियासी समाजी अॻुवाणनि, कारकुननि, मुअज़्ज़िज़नि वॾी
तइदाद में शिरकत कई। सियासत पोरियत अवाम जे बुनियादी हक़नि खे हासिल करण ऐं उन लाइ जदोजहद जो नालो आहे। क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि में वेठल अवामी नुमाइंदा कानून जोड़ण जो बुनियादी कमु कंदा आहिनि, जॾहिं त मकानी नुमाइंदा अवाम जो बुनियादी सहूलियतुनि पहुचाइण लाइ कमु कंदा आहिनि। हिन चयो त हिन मुल्क जी बदकिस्मती आहे त विरहाङे खां अॻु वारो मकानी निज़ाम सदर अयूब 1962 में ख़तमु करे पंहिंजे इक़्तिदार खे तहफ़्फ़ुज़ ॾियण लाइ बुनियादी जमहूरियत BD निज़ाम मुतारिफ़ करायो, जंहिंमें कराची अंदरि रुॻो शहरी वोटरनि खे अहमियत ॾिनी वई ऐं ॿहिराणियुनि जे माण्हुनि खे उन वक़्तु बि वोट ॾेई पंहिंजा नुमाइंदा चूंडण खां रोकियो वियो। कशमोर कंदकोट ज़िले जे थाणे करमपुर जे हद मां मुबैना कारे इल्ज़ाम हेठि जवाबदार पंहिंजे सोट खे गोलियूं हणी सख़्तु ज़ख़्मी करे छॾियो, जंहिंखे संदसि वारसनि ॻणती जोगी हालत में खणाए लाड़काने शहर जी चानकार मेडिकल अस्पताल जे हादसनि वारे शोबे में आंदो, जिते डॉक्टरनि पारां पोरियत जे फ़ौत थियण जी तस्दीक़ कई। इन मौक़े ते मक़तूल मुरीद जाफ़री जे सोट अली बेग जतोई साफ़िन खे ॿुधायो त दिलबर जाफ़री पंहिंजे सोट मुरीद जाफ़री मथां कारियनि जो इल्ज़ाम हणी खेसि गोलियूं हणी सख़्तु ज़ख़्मी करे छॾियो आहे, जंहिंखे असां खणाए अस्पताल आंदोसीं पर हू बची नाहे सघियो। होॾां मक़तूल पोरियत जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ संदसि वारसनि हवाले कयो वियो। नाज़रीन, ही हुयूं अॼु जूं अहम ख़बरूं। वधीक तफ़सीली ख़बरुनि लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.dailykalyan.com ऐं असांजो YouTube चैनल ऐं Facebook पेज डेली कल्याण।